अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। नवा अंक के साथ हमन फिर उपस्थित हन संगवारी हो। आज के अंक में आप मन के स्वागत है। फिर से आज हमन ह डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम के कहे गए एक और वाक्य के साथ उपस्थित हन। आओ पढ़न एला। All of us do not have equal talent, but all of us have an equal opportunity to develop our talents. एक बार फिर से पूरा पढ़थन। All of us do not have equal talent, but all of us have an equal opportunity to develop our talents. एक बार फिर से दोहराओ। All of us do not have equal talent, but all of us have an equal opportunity to develop our talents. एकर शब्द और ओकर अर्थ देखथन। ऑल यानी सभी, अस यानी कि हम, do करना, not नहीं, have होना, इक्वल मतलब बराबर, टैलेंट यानी कि प्रतिभा, टैलेंट्स जब ओमा एस लग जथे तो प्रतिभाएं, बट किंतु परंतु, एन एक, अपॉर्चुनिटी यानी कि अवसर, डेवलप एला विकास करना या विकसित करना भी बोले जाथे, या कभी-कभी एला निखारना भी कथन हमन ह। अवर मतलब हमारा। ये शब्द मन के, शब्द के साथ वाक्य मन के अर्थ देखथन। All of us do not have equal talent. All of us do not have equal talent. अर्थात हम सभी के पास या हम सभी में एक समान प्रतिभा नहीं है। But all of us have an equal opportunity to develop our talents. परंतु हम सभी में या हम सभी के पास समान अवसर हैं अपनी प्रतिभाओं को निखारने या विकसित करने के लिए। ए वाक्य से डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम साहब बोलना चाहत हे कि भाई, हो सकथे कि हम सब में एक समान प्रतिभा नहीं होही, पर हम सब ला भगवान हा एक समान अवसर दे हे, एक समान समय दे हे, अउ सब झन ला अपन अपन जो प्रतिभा हे ओला विकसित करना चाहिए। एकर एक और सार समझ सकथन हम हा, या एक बार अउ एला पढ़थन। All of us do not have equal talent. एक बात हमेशा ध्यान रखू संगवारी हो, जतना बार जे चीज ला रिपीट करहू, यानी कि दोहराहू, बार बार दोहराहू, उतनी ज़्यादा बार वो हमर मन के दिमाग में बैठत जाही। यानी कि जेहा जतना बार जे काम ला बार बार करथे, उतनी बार ओमा और अच्छा होवत जाथे। एक सुघर वाक्य में कहे भी गे हे, "करत करत अभ्यास के जड़मति होत सुजान, रसरी आवत जात से सिल पर पड़त निशान।" ओकरे हिसाब से अगर बार बार कोनो चीज ला हमन करत जाबो, तो ओमा बिल्कुल एक समय के बाद हमन हा एकदम अच्छा हो जाबो। आओ एक बार फिर से एला पढ़न। All of us do not have equal talent. हम सभी में एक समान प्रतिभा नहीं है। But all of us have an equal opportunity to develop our talents. यानी कि परंतु या किंतु, ज़्यादा अच्छा परंतु ह जचथे। एकर सेती, परंतु हम सभी के पास समान अवसर हैं अपनी प्रतिभाओं को निखारने या विकसित करने के लिए। एकर सार समझ सकथन, संसार में सब्बो जीव ला केवल 24 घंटा मिलथे, एकर से ज़्यादा कोनो ल नहीं मिले एक दिन में। अब ये 24 घंटा में वो का करथे, एहा वो जीव के ऊपर निर्भर करथे, चाहे वो अपन अवइया जीवन ला संवार ले 24 घंटा में, या सूत के पहा दे। कई झन होथे ना जो चौबीसों घंटा सोवत रथे, यह ओकर ऊपर निर्भर करथे। प्रकृति हा एकदम निश्छल होके, यानी कि बिना भेदभाव के, सबो झन ला समान समय देथे। कलाम साहब ह भैया एकरे बारे में बोलत हेवे। आज के एक्स्ट्रा में हमन देखथन, होथे का, कई बार हमन ला कोनो ह नवा शब्द बनाए ल बोलथे, तो हमर मन के पास नवा या नवा वाक्य बनाए ल बोलथे, तो हमर मन के पास जो पुराना वाक्य रथे, हमन ह ओकरे से नवा वाक्य बना सकथन। कैसे, ओला देखथन। ये वाक्य ला हमन अभी पढ़ेन, "All of us do not have equal talent, but all of us have an equal opportunity to develop our talents." इमा से हमन ह एक नया वाक्य बना सकथन, "All of us have talent", यानी कि हम सभी के पास प्रतिभा है। ज़्यादा कुछ नहीं करना है, जो ये दो वाक्य है, उहिला समझना है, और ये दो वाक्य में जो शब्द हमन देखत हन, उही शब्द मन के उपयोग करके एक नवा वाक्य बना देना है। तो ये रहिस आज के एक्स्ट्रा में कि कैसे हमन ह जे चीज़ ला हमन पहली से जानत हन, उही मन ला जोड़ के एक नवा वाक्य हमन ह तैयार कर सकथन। और हाँ, ओकरो भी अर्थ हमन ला पता रही कि हमन सभी के पास एक प्रतिभा है, या हम सब में कोई ना कोई प्रतिभा होथे। एक बार फिर से आज के पढ़ लेवन। All of us do not have equal talent, but all of us have an equal opportunity to develop our talents. एकरे साथ आज के ये अंक हमर समाप्त होवत हे। उम्मीद करता हूँ कि आप मन ला आज फिर से नवा कुछ सीखे होहू। धन्यवाद।